Assalamu alaikum. Asfa Salim, speech and language pathologist, CEO and founder of Young Children Health Center. और अभी हमारी 2 से 3 ब्रांचेस काम कर रही हैं जहाँ पर हम लोग कंप्लीट सर्विसेज दे रहे हैं, ना सिर्फ स्पीच थेरेपी बल्कि हम इसमें और जो सर्विसेज रीहैब के हवाले से हैं बच्चों के लिए भी और अडल्ट्स के लिए भी। मेरे साथ बैठी है नाइला रिजवान और मैं चाहूँगी कि वो अपना तारुफ खुद करवाएं। Assalamualaikum, here Naila Rizwan, speech and language pathologist, special educator and founder of Wellbeing Center. जैसा कि मैम ने भी बयान किया, हम 2007 से स्पेशल नीड बच्चों के साथ काम कर रहे हैं। मुख्तलिफ वेरिएशंस में काम करने का मौका मिला और स्पेशली अब हमारी 3 से 4 ब्रांचेस हैं जो कि हम कोलैबोरेशन से और मिलके उसको चला रहे हैं। इट्स मीन मैं अपनी ब्रांचेस को और मैम आसफा YCDC के नाम से अपनी ब्रांचेस को रन कर रही हैं, लेकिन एक गुड कोलैबोरेशन के साथ। अच्छा नाइला, आज इत्तेफाक से हम लोग इकट्ठे बैठे हैं। मेरे ख्याल में ये एक अच्छा मौका है कि हम देख रहे हैं कि बहुत सारी मेल प्रैक्टिसेस हो रही हैं और स्पेशली स्पीच के हवाले से या ऑटिज़म के हवाले से। तो आपकी क्या ऑब्जर्वेशन है और आप क्या समझती हैं? क्योंकि मैं तो बहुत डिस्टर्ब होती हूँ ऐसी चीज़ें देख के। क्या आपके भी ऐसे ही ख्यालात हैं? जी आसफ़ा बिल्कुल सही कह रही हैं आप कि अगर हम अपने आप को देखते हैं और फिर हम अभी नए प्रोफेशनल्स को देखते हैं तो बहुत ज़्यादा देखते हैं कि मेल प्रैक्टिसेस बहुत ज़्यादा हो रही हैं और स्पेशली एक ऐसी मिथ्स बनती जा रही हैं जो कि हमारे इस वक्त पेरेंट्स को बहुत ज़्यादा कंफ्यूज कर रही हैं। वो बहुत सी वेरिएशंस हैं, लाइक अगर हम स्टेम सेल्स के बारे में देखते हैं, अगर हम बहुत सी कहते हैं लेजर्स वेव्स ऐसी हैं जो कि बच्चों की स्पीच को इम्प्रूव कर रही हैं। बहुत से ऐसे स्क्रीन्स इंट्रोड्यूस करवाई गई हैं, रूम्स इंट्रोड्यूस करवाए गए हैं, सब पिंक रूम, ब्लू रूम, जो कि बच्चों की स्पीच को एनहेंस करते हैं। लेकिन मेरे ख्याल में ये तमाम चीज़ें जो हैं ये वैसे बच्चे के बिहेवियर को कूल काम तो कर सकती हैं, लेकिन अगर स्पेसिफिकली देखा जाए कि स्पीच के हवाले से ये इम्प्रूवमेंट आती हैं तो नहीं, ऐसा कोई भी नहीं है। और आपने स्पेशली देखा होगा कि कितने ही ओवरसीज के सेशंस आप लेती होंगी, असेसमेंट्स करती होंगी ऑनलाइन। जब से कवर्ड है उसके बाद तो हमारा थेरेपी सिस्टम ऑनलाइन वर्चुअल लेवल पर भी बहुत ज़्यादा है, लेकिन ऐसी टेक्नोलॉजी कहीं पे भी नहीं है कि हम उसको इस तरीके से सॉल्व कर सकें जैसा कि स्पेशली पाकिस्तान में बहुत ज़्यादा प्रैक्टिसेस आपको नज़र आती हैं। बिल्कुल, जो मेरे पास भी क्लाइंट्स आते हैं तो मैं यही देख रही होती हूँ कि मतलब वो कुछ अजीब सी स्टोरी सुना रहे होते हैं और वो कुछ हमारी रिकमेंडेशंस भी चाह रहे होते हैं उस हवाले से कि जैसे ये अभी आपने कहा कि स्क्रीन के हवाले से और स्पेशली उसमें हेयरिंग इम्पेयर्ड बच्चों के बारे में कहा जाता है या इस तरह के अगर ऑटिस्टिक बच्चे हैं तो उनको बिठा दिया जाता है और मुसलसल वो वीडियोस रिपीट होती हैं, उनको फोनिक्स और वो साउंड्स करवाए जाते हैं। तो क्या ये चीज़ें पेरेंट्स नहीं घर में करवा सकते? इसके लिए फिर थेरेपीज़ के लिए हमें जाना, ट्रैवल करना, तो ये बड़ी एक अजीब-सी बात है। इवन कि अगर अभी हम एआई की बात करें, तो उसमें भी जो हमारे सीनियर्स हैं और हमारी भी यही राय है उसमें कि जो आपका फेस टू फेस आपकी जो थेरेपीज़ होती हैं और जो फिज़िकल थेरेपीज़ होती हैं, या एक ह्यूमन बीइंग्स के साथ जो आपकी थेरेपीज़ चल रही होती हैं, उसके तो बहुत ज़्यादा एक अलग से इफ़ेक्ट्स हैं। बिल्कुल आसफा, मैं एग्री करूंगी आपकी इस बात से। और स्पेशली एक जो सिलसिला है हमारा स्क्रीन का, कि इस वक्त हमारे पास अगर 80% रेशियो जो है वो उन बच्चों की है जो स्क्रीन से ही अफेक्ट किए हुए हैं। एंड हाउ वी कैन रिकमेंड कि इन बच्चों को स्क्रीन लगा के एप्पल बनाना और हम ये चीज़ें फंक्शनल चीज़ें एक्सट्रीम रेपिटेशन में देना शुरू कर दें, जबकि वो बहुत ज़्यादा ऑब्सेस हुए हुए होते हैं एक चीज़। दूसरी, जहाँ तक बात करते हैं हम आर्टिफिशियल इंटेलिजेंस की बात करते हैं, तो देखें इन बच्चों का प्रॉब्लम ही यही है कि ये बच्चे कम्युनिकेशन में नहीं आ रहे। ठीक है, जहाँ तक हम स्पीच की बात करते हैं, स्पीच एंड लैंग्वेज में यही एक बड़ा डिफरेंस है कि जब हम लैंग्वेज की बात करते हैं, लैंग्वेज बेस्ड ऑन कम्युनिकेशन, आप कभी भी किसी भी लैंग्वेज की फुल डिक्शनरीज भी अगर रट लेते हैं, याद कर लेते हैं, तो इट्स नॉट मीन कि आप वो लैंग्वेज बिल्कुल फंक्शनल हो सकती है या आप उस पर अबूर हासिल कर सकते हैं। तो इन तमाम चीज़ों को ऑब्वियसली बीइंग अ प्रोफेशनल, जैसा कि मैंने मेंशन किया कि 17-18 ईयर का हमारा एक्सपीरियंस है और किसी एक फील्ड में नहीं बल्कि डिफरेंट वेरिएशंस में हमने काम किया है, डिफरेंट हॉस्पिटल्स में काम किया और एक्सट्रीम एक्सपोजर के साथ हैं हम। तो ऐसी कोई भी इफेक्टिव चीज़ नहीं है जिसको हम रिकमेंड करें। और स्पेशली वो पेरेंट्स, आई नो वी आर पेरेंट्स, हम जानते हैं कि एक पेरेंट्स चाहता है कि किस तरीके से हम बच्चों को जल्दी क्योर कर सकते हैं, लेकिन ये कैसे पॉसिबल है इसको जज करना बहुत ज़रूरी है। ये तभी पॉसिबल है जब एक जो मेंशन ट्रैक्ट है हम उसको अप्रोच करें और उस पर चलें। अदरवाइज
سوری ٹو سے کیونکہ ہماری ہی فیلڈ ہے, ہمارے ہی سراؤنڈنگ کے سینئر جونیئرز ہیں, ہمارے کولیگس ہیں, بٹ کہیں نہ کہیں اب یہ سم کائنڈ آف بزنس بن چکا ہے. اب یہاں ہم ایموشنس کے ساتھ پلے کرنا شروع ہو گئے ہیں. میں اس لیے کہوں گی یہاں کے اس وقت پیرنٹس کی فیلنگ کو شاید ہم لوگوں نے سائڈ پہ رکھ دی ہے, اس کو ہم جج نہیں کر رہے, اس کو ہم فیل نہیں کر رہے. لیکن اگر ہم اس چیز کو ایک پیج پہ آ کے سوچیں, ہم کمپٹیشن میں نہیں بلکہ کلیبوریشن میں آ کے سوچیں, تو ہمیں ان کی سینسٹیوٹیز کو اوبویسلی جج کرنا ہے, ہمیں انڈرسٹینڈ کرنا ہے, تبھی پاسبلٹی ہے. ادروائز آسفا ہم اپنے دین کے اکارڈنگ ان چیزوں کو تو نہیں لے کے چل سکتے. اور نائلہ میں مطلب جو میری آبزرویشن میں ایک چیز آتی ہے وہ یہ آ رہی ہوتی ہے کہ بہت جو اسپیچ افیکٹ ہو رہی ہوتی ہے اس میں آپ کے بیہیویئر جو ایشوز ہیں اور آپ کے جو سینسری ایشوز ہیں وہی ایک بیسک ریزن بن رہے ہوتے ہیں, اور وہی ایک ایسی پرابلم بن رہے ہوتے ہیں کہ آگے آپ کو کمیونیکیشن کی طرف جانے سے وہ روکتے ہیں. اور خالی وہی بات آپ والی کہ خالی ریپیٹ کر دینا اٹس ناٹ انف. آپ کو فیلنگس کے ساتھ آپ کو لاجیکلی بات کرنی ہوتی ہے, تو اس سب کے لیے آپ کو پریکٹسز ان سینیریوز میں سے گزرنا ہوتا ہے. ایسے خالی وہ رٹ دینا, وہ تو آپ نے بھی دیکھا ہوگا, میں بھی دیکھتی ہوں کہ بہت سارے ایسے بچے آتے ہیں جن کو اپنے نیم پہ رسپونڈ نہیں کر رہے ہوتے ہیں, آئی کانٹیکٹ نہیں دے رہے ہوتے, لیکن اگر آپ کوئی رائم دیکھتے ہیں تو وہ رائم آپ کو پوری سنا دیتے ہیں. تو یہ چیزیں ہم پیرنٹس کو بھی مطلب 1-to-1 میں بھی یہ بات انہیں سمجھا رہے ہوتے ہیں, لیکن میرے خیال میں یہ ایک اچھا پلیٹ فارم ہے کہ ہم اسے ڈسکس کر سکیں. اور ایک اور چیز جیسے ہم کہتے ہیں جی یہ کچھ ڈفرینٹ ویوز ہم نے انٹروڈیوس کروا دی ہے, یا ہم کوئی حجامہ پریکٹسز کر رہے ہیں, بالکل حجامہ کے بہت زیادہ ہمارے دین کے حساب سے بھی دیکھے جائیں تو بڑے پازیٹیو افیکٹ ہے, لیکن یہ سمجھ نہیں آتی کہ اس کو اسپیچ کے ساتھ کیسے جوڑا جاتا ہے, یا کچھ ایسی چیزوں کو کیوں ایسے کر دیا جاتا ہے کہ وہ ایسے کرنے لگتے ہیں. اسپیچ کا مطلب یہی نہیں ہے کہ آپ ان کے لیے کچھ اسپیسیفک رومز ڈیسائیڈ کریں اور ان کو آپ کریں. اسپیچ یہاں پر بھی بیٹھ کے ہو سکتی ہے, اور مے بی ایسے انوائرمنٹ میں بچہ جو ہے وہ زیادہ اچھے طریقے سے سیکھ لے, اور وہ اس کے لیے ایزی ہوتی ہے. ہمیں ذرا کانسیپٹس چینج کرنے ہوں گے اور پیرنٹس کو بھی بتانا ہوگا کہ ہم نے کس طریقے سے ان چیزوں کو لے کر جانا ہے. اور ایک اور جو بہت اہم بات ہے جو مجھے بڑی ہرٹ کرتی ہے اور آپ کو بھی ڈیفینیٹلی کرتی ہوگی, کہ وہ پروفیشنل یا وہ لوگ جو بالکل نیو ہے اس فیلڈ میں, وہ لوگ اور جو ہم سے بھی بہت زیادہ جو سینئر لوگ ہیں وہ سب ایک ہی پوائنٹ پہ آ کے کھڑے ہو گئے کہ مطلب ان کی آپ فیس اسٹرکچر دیکھ لیں, آپ ان کی ڈیمانڈس دیکھ لیں, آپ ان کا جو بھی ہے وہ مطلب دیکھیں ہر پروفیشن میں ایک سینئر لیول ایک ایکسپیرئنس بندے کا ایک الگ مقام ہوتا ہے, اور ایک جو فریش لوگ آ رہے ہیں ہم ان کو ڈسکریج نہیں کر رہے ہیں, ڈیفینیٹلی وہ ہم سے زیادہ اچھی چیزیں سیکھ کر آتے ہیں, اور بجائے اس کے کہ جو بندہ 30-35 سال سے کام کر رہا ہے تو اس کا ایک کمبینیشن ہونا چاہیے. اور آئی تھنک ایکسپیرینس ہوتا ہے, تو یہ ہمیں انڈرسٹینڈ کرنا چاہیے ان چیزوں کو. اچھا اسما, ایک چیز میں آپ سے ضرور ڈسکس کروں گی کیونکہ میں اسٹیم سیلس کے بارے میں اکثر پیرنٹس اوبیسلی کیونکہ پیرنٹس جلدی کیوں چاہ رہے ہوتے ہیں, تو اس میں اسٹیم سیلس آپ کے اسٹوڈنٹس نے کروائی تھی, ٹھیک ہے, لاسٹ ٹائم میں نے وزٹ کیا تھا, ایون میں ان بچوں سے ملی بھی تھی, بٹ آئی پریفر کہ میرے بتانے کی بجائے آپ خود بتائیں کہ اسٹیم سیلس کا اوبیسلی افیکٹ باقی آرگنس پہ تو ذرا ڈفرینٹلی ہے, لیکن ہم اسپیچ کمیونیکیشن اور آٹزم کے حوالے سے دیکھا جائے تو اس کا ایکسپیرینس آپ کیسے آبزرو کرتی ہیں, اسپیشلی وہ بچے جو اسٹل ابھی اسٹیم سیلس کے بعد بھی آپ کے پاس ہیں, ان کا ایکسپیرینس ذرا ضرور ہماری آڈینس کے ساتھ شیئر کریں, بہت ہیلپ فل ہوگا. بالکل نائلہ, میرے پاس ایسے بچے بھی ہیں جو آلریڈی اسٹیم سیل تھراپی کروا کر آئے ہیں, اور وہ ASD کے ساتھ یا آٹزم اسپیکٹرم ڈس آرڈر کے ساتھ ہیں وہ بچے, اور میں ان کو بھی دیکھتی ہوں. اور جب ان کے پیرنٹس سے ہم نے رائے لی تو وہ کہہ رہے تھے کہ کچھ چیزیں بہتر ہوئی ہیں, مطلب ان کی سٹنگ بہتر ہوئی ہے یا تھوڑی بہت ان کی انڈرسٹینڈنگ. اور اگر میں اوور آل بات کروں تو ان کی پرسنالٹی میں بچوں میں اونلی 20% میں نے پازیٹیو چینجز دیکھے ہیں. اور یہ 20% جو چینجز ہیں یہ اگر 1 یا 2 منتھ کی ہم پراپر ایک تھراپی لیتے ہیں تو وہی چیزیں اس کے لیول کی ہو جاتی ہیں, اسی کو وہ میٹ کر دیتے ہیں انہیں گولز کو. تو جب ہم اتنا ایکسپینسو ایک لیتے ہیں, ہاں ہو سکتا ہے اور آرگنس کے لیے جو وائٹل آرگنز ہیں ان کے لیے اسٹیم سیل تھراپی بہت افیکٹو ہو, لیکن جہاں تک نیورولوجیکل ایشوز کے ساتھ جہاں پر پیشنٹس آتے ہیں یا ہارٹ ایشوز کے ساتھ جب پیشنٹس آتے ہیں تو ان کے لیے میرا نہیں خیال یہ اتنے زیادہ کوئی افیکٹو تھراپی ہے. جب ہم لوگوں نے اسٹارٹ لیا تھا ہم نے خود اس پہ ورک شاپس بھی کروائیں اور اس کو بہت پازیٹیولی لیا, لیکن جب ہم نے اس کے افیکٹس دیکھے تو اب میں فردر ریکمینڈ نہیں کرتی ہوں, کیونکہ میں نے ان بچوں کے ساتھ کام کیے تو وہ ریزلٹس نہیں ہمیں ملے. ہاں ان بچوں کے ساتھ وہ ریزلٹس ملے جن کی تھراپیز جو ہے بہت اچھی چلتی رہی ہیں. تو باقی ہم پیرنٹس پہ چھوڑتے ہیں کیونکہ انہوں نے ڈیسائیڈ کرنا ہے.
थैंक यू सो मच। ये वो डिस्कशंस थी जो कि नॉर्मली पेरेंट्स चाह रहा होता है, लेकिन उसे समझ नहीं आ रही होती कि वो किस प्लेटफॉर्म से कलेक्ट करे, गैदर करे। सो अपने एक्सपीरियंसेस को नॉर्मली, मैं मासवा के अकॉर्डिंग देखा जाए या मेरे अकॉर्डिंग देखा जाए, तो हमारी कोशिश यही होती है कि हम कोलैबोरेटेड फॉर्म में काम करें, हम वो पेरेंट्स तक चीज़ पहुंचाएं जो ओबियसली ट्रू लेवल तक उनको हेल्प दे सके। सो फिर भी अगर कोई क्यूरी रह जाती है, अगर कोई कंसर्न ऐसा जो कि आप हमसे डिस्कस करना चाहते हैं, तो वी बोथ आर अवेलेबल फॉर यू। और आप हमसे कांटेक्ट कर सकते हैं, ऑनलाइन कांटेक्ट कर सकते हैं, आप हमारे प्लेटफॉर्म्स पे आ सकते हैं। कलेक्टिवली कहीं चाहते हैं कि हम आपसे डिस्कस करें, तो वी कैन मैनेज दीज थिंग्स। और इंशाल्लाह होप सो हम आपके लिए अवेलेबल हैं ऑल द टाइम। और होप सो मैम आपकी तरफ से भी। जी, जी। बिल्कुल नाइला, ये वो डिस्कशंस हैं हमारी, क्योंकि जब भी हमें टाइम मिलता है तो हम ज़रूर कोशिश करते हैं कि हम पेशेंट्स को, अपने क्लाइंट्स को, प्रॉब्लम्स को, इश्यूज़ को डिस्कस करें। तो आज हमारे पास एक अच्छा मौका था, तो हमने कहा कि इसको रिकॉर्डिंग फॉर्म में ले आएँ, ताकि हमारी ये डिस्कशन आप तक भी पहुँचे। मनी मेकिंग इज़ नॉट द एवरीथिंग। हमने सोसाइटी की बेटरमेंट भी करनी है। जब आप इतने नोबल प्रोफ़ेशन में हैं, तो मेरे ख़्याल में ये वही बात है कि एक वो नदी चल रही हो और इंसान प्यासा रह जाए, तो वो काम नहीं करना चाहिए। तो सब प्रोफेशनल्स के लिए, चाहे वो नए हैं, चाहे वो जैसे भी हैं, हमारे साथ के कोलीग्स हैं, तो हम ये चाहते हैं कि आप एटलीस्ट इतना एक नोबल कॉज अगर लेके चल रहे हैं, तो उसमें से अपनी आखिरत के लिए बहुत कुछ इकट्ठा कर लें। अपना बहुत सारा ख्याल रखें। अल्लाह हाफिज़।